मन ना खाते ते बर्तन ला उठवा के मोला बर्तन मंजवाते भैया। अउ का कथे मालूम हे? हाँ। अपन घर जाय छोड़ के हमर घर आ हस ते ह जुठई जापे बर, अइसे कथे। सुन ना, मोर एक तो गाड़ी उड़ी हलक हे, ये हो गे हवय, मोर तेल उल नइ हे, त मैं आत हंव, फेर शाम के फैसला करिहंव तुंहर, ठीक हे? तुमन कुछु कबे मत भैया, मैं नइ चाहूँ कि भौजी ल ते कुछु कहा। दुआर आंगन ले कर बाहर लेथंव दाई। चल निकल, जा। अरे छोड़ ना। अरे मैं छोड़ ना। निकलहूँ। नहीं, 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 चल निकल। मोला निकलना हे ना? हाँ तो छोड़, मैं खुद चल दूँ अपन दाई घर। इसकी तोर से मानना था रहना मोला पसंद नहीं हे। चल हट, मैं खुद जात हूँ अपन दाई घर। जा, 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 जा। हाँ, मैं जा, जा। अरे जा। नहीं चाहूँ। तू जा, जा। हाँ, हाँ। भौजी ला बुला के कनही ला चमकाथेस कहत रहे। ए बहू! मैं तो बहू! ए आ! काय दाई? आई सुन तो। हाँ, का होगे? इति आ, इति आ। आई, चार दिन बर आहे, त बर्तन बर्तन ला तक मंजाथस, ते नी कमा सकस बेटी? नहीं दाई, मैं धो वो टूरा, बेवड़ा, रोगहा, बहू पट में आ गे हे बेटी, हाँ। तोर भैया। मैं धो ना, धो देथों ना भौजी। नहीं, नहीं। तहूँ कतना नोनी घर। त घर डहर सब बढ़िया हे? हाँ, सब बढ़िया हे। तोला पता नहीं का? का होगे? नोनी आए हे घर म। नोनी आए हे बा? हाँ, नोनी आए हे। वो छोटे बहिनी हे? हाँ, छोटे वाली हे। हाँ।